छोटे छोटे नन्हे मुन्हे ख़द्दाइन, आयो बाबा, भाई बगारो, इन्ना एंग्है धरती सौंसे जिया ती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। किसी को नहीं डरना है। आज समाज को आज पहचानो। और एमन इन्ना चिन्हना रई समाजन। एंग्है नामे हेके रीता उराँव, एन घाघरा ती बरचकी रई। और इन्ना चितरंजन बाबस, इन्ना एका लेखा इन्ना, एका उल्ला नुकरी नना लगिया साहब आली आयो चाल चिचकी रहचा। चाल चिचकी रहचा, आज देश दुनिया के रक्षा रखवारी कर रहा है बेटा, एक दिन तुम जाको समाज सेवा करेगा। थपड़ी तो कमजोर रहता है। इन्ना चिन्हे, इन्ना ईसी नामे, बाबस नामे होआ होआ इसन इन्ना डलिया और पतरा एरा लगदय। और इन्ना एरदय और मोधरदय कादय। इन्ना एम ईसी बेर मेंजका डहरे मा एका लगदम। इन्ना मेना मेना एकना रई। अंधवारी मल्ला एकना। इन्ना एमा गे धरम बिल्ली ने दक्षकी रई तेंगे। हाँ, अन्नेम इन्ना एमन चिन्हना रई। इन्ना एमन एका लेखे एमा धरम बाबस बिल्ली दगचस, आ बिल्ली बिल्ली एमन एकना रई। नेखा कहलान, नेखा कत्थान, मल्ला मेन्ना। इन्ना राजी दुनिया, ख़द्दर एम्है, भाइयोर एम्है, एमा गे इन्ना एका लेखे ढोरहा नू अम्म बहा लक्की रई आ लेखे बहाते काला लगियर। इन्ना धर्मेस ही रूप नू इन्ना धरती नू रअदस धर्मेस। धर्मेस अगर मन ती तन ती पूजा ननोर एरके लोटा नू बाबा धर्मे बाबस एथरदस। एंग्है कत्थन एन तेंगा लक्की रएन चेरो ही कत्था आके। एन पूजा नना लक्की रएन। एंगन चीख़ा चीख़ा नना लक्की रएन। एक ख़ेक्खा नू उकरादस चितरंजन बाबस और एक ख़ेक्खा नू ओन्टे चाला आयो। इन्ना एमन चिन्हना रई। इन्ना एमा गे सोच नू और घोख नू एका लेखे दादस गे चिआ लगदस, आ लेखे एमा गे घोख नू चिआ लगदस इन्ना। एन इन्ना ई चम्मी चम्मी एकोन होले एंगा गे तकदीर खुलरआ लक्की रई, अन्नेम एकना रई एमन। और अन्नेम एमा गे सुन्दर कुना एमा जुट रअना रई, नेखा निंदा सिकायत मल्ला नन्ना। मा नन्ना रई। नीकिम इन्द्रिम बओर मला। होले बओके एंगन और सिकायत कार ने बेस लगेला बाकी। अदिगे उपास का किरकिरा रहचा दादा, और पिंकी धरम गुरु मइय्याँ किरकिरा रहचा। होले इरिन लआ गे, आधा डहरेन छेक्चर चिच्चर, और एन बल्ला लक्की रएन। एंगा गुसन एड़पा बरचा तब पिंकी मइय्याँ बआली, "ए दीदी, हमिन के तो छींक रहलय।" होले एन एन्देर बाचान, काल मोके नी बताले मइय्याँ, बाचान। खन्नी जो बतालो दीदी बआली। एन बाचान, ईर बरचर और दादागर और एंगा गे पंचायती उक्कियर। इखो मारा तो और केस करा बाचर। मगर एन इन्ना दादास इन्ना चम्मी और ख़ेक्ख नू बल्लरी। ई बल्लन चिन्हे, इन्ना चिन्हना रई। इन्ना चिन्हचान, होले दे ए बग्गे ताकत रई हो। इधर केस नना। होले एन एन्देर बआलेन, चला नी केस करा, थाना कर रोटी गोल रहेला कि टेढ़ा रहेला, से मोहो तो दिखबू बआलेन। होले इद मायल चो, इद लआ बअना। एन ख़न्नन ने एन लिमचकी रएन, एंगन धाय धाय लआ बरनय। आयो तो बआली, निंगन पोल्लोर बेटी, निंग्है नू ना चितरंजन बाबस निंग्है आगे और पीछे ओट्ठर पीठर खड़ा रअदस। इन्ना ताकत और पावर ने एरे बेटी, ताकत और पावर ने एरे इन्ना। धरम बाबस ही पावर। ई मइय्याँ बरचा बहरी ती। ई ट्रेन अरगियर बआली दीदी, मैं आवत हूँ। आबुचो तोर ले दूरा खुला है बाचा। बरचा एन्देर बआली, मैं भातिया नी खाबू, मैं धरम ने जाबू बआली। चाय तो पी ले बिटी, बअर कन, नोय, मोय नहीं पीबू। मोय जाबू, मोय चितरन धरम बाबा के मोके देखवास लागत है बआली। एरे, इदी गे एरे, एका लेखा चमत्कारदार एथरा, इन्ना आसी रूपा दे एथरा, अन्नेम निंग्है होरमा गे एथरो बिटी, होरमा गे एथरो, ओन्टोन गे नानो के एथरो। इन्ना ईद बाहरी चंडीगढ़ ती रई, बरचकी रई, इन्नम बरचा, और इन्नम बाचा दीदी हम हो जाबू। चल तब बाचा। इदिन बाले दिया सथा ना जा, मोके धर्मन बाबा के देखवास लागत है। तो चल, बाचकन बाचका रअदम। आंगे इन्ना समय मल्ला, आंगे ने जल्दी काला के प्रोग्राम लगाबआ लगी रे। आंगे एमा चिन्हना रई, एमा समाज एन्देर मनी, करम एन्देर मनी, धरम बाबस एन्देर मनदस, धरम आयंग एन्देर मनी, अदिन एमन ओन्टोन ते नन्ना के चिन्हना पड़ारओ। बरा भयारो चितरंजन युवराज की संगे धर्म डहारे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगना नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगना नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। बरा भयारो चितरंजन युवराज की संगे धर्म डहारे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगना नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगना नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एड़पा पल्लिन अम्बरकी धर्म डहरेन एका गे। एड़पा पल्लिन अम्बरकी धर्म डहरेन एका गे। कुद्दा लगदस पद्द पद्दा, कुद्दा लगदस चाला चाला। कुद्दा लगदस पद्द पद्दा, कुद्दा लगदस चाला चाला। बरा भयारो चितरंजन युवराज की संगे धर्म डहारे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगना नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगना नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास।